देख लियो जी, हम तो लड़के नै भी गेली लेके आ रहे हां। देखो जी, रिश्ते भतेरे आवैं सैं, फेर म्हारी कोई शर्त सै अर वा मानै कोनी कोई। शर्त सै? हाँ जी। तो कोई बात कोनी जी, शर्त बताओ, मानण की होगी तो जरूर मानांगे। देखो जी, सिर पै मेरा आदमी कोनी, अर छोटणी छोरी पढ़ै सै, मन्नै तो इस्से पै मुंह धो राख्या सै। समझ गए होगे जी, मैं के कहणा चाहूँ हूँ। मेरा तो या ए घर का काम चला, बाहर काम करके नै। वा तो बात ठीक है जी, फेर छोरियां नै कितने दिन तो घर में राखोगे, अर इन तै कितने दिन काम चलेगा, न्यू बताओ मन्नै। हाँ, जो बात है आपके मन में, वा खुल के बताओ हमनै। खुल के बात या सै जी, मैं राखूं घर जमाई, अर मेरा कोई कमाणिया धमाणिया सै कोनी, सिर पै मेरा आदमी नै, अर भाई उनकै नै। देखो जी, घर जमाई की तो न्यू बात सै, उड़ै रह के भी बाळक थारे धोरै आ सकै हैं, अर एकले तो आप सो कोनी, छोटी छोरी रही आपके धोरै। ना जी, न्यू काम चालै कोनी, पाछै आनाकानी करण लाग ज्या है, मन्नै सुण राखी सै घणियां की, अर मैं न्यू मानूं कोनी जी या बात। मान जाओ, कोई बात ना, इसकी मजबूरी है। बाबू, सही कह है माँ, मान जाओ ना। काल नै न्यू लगा ल्यो, परवीन का ब्याह बाज जा, परवीन की बाहर कितै नौकरी लाग जा, अर यो बाहर रहण लाग जा बहू नै लेके, तो भी तो बाळक अपणे तै दूर ए होंगे। इब न्यू सोच लियो, अक बाहर ए रहै, अपणे धोरै आंदे जांदे रहेंगे, अर थारे धोरै हम सां थारी सेवा पाणी खातर, एकले तो थम भी कोन्या। ठीक सै बेटा, जब सारे कुणबे नै एतराज कोनी, तो मन्नै के एतराज सै? परवीन, यो भी तेरा घर ए है, आज तन्नै अजीब लागण लाग रहा है, काल तेरा रिश्ता जुड़ जाएगा ना, तू देखिए म्हारे तै ज्यादा इनमें मन हो जाएगा तेरा। जाण नै जी ना करेगा बेटा। अर फेर आंदे जांदे रहियो, के बात सै? कोई न्यू थोड़ी आड़ै खूंटा बांध दिया, ले भाई। इब तू देख, तन्नै माँ बाबू तै कितना प्रेम है, अगली नै भी अपणी माँ तै उतना ही प्रेम है। अर फेर इनकी मजबूरी देख, ना भाई उनकै, ना बाबू, घर संभालण आळा सै कौण? आगे तन्नै संभालणा है। ना जी, चिंता ना करियो, थारी छोटी बेटी नै भी हम ब्यावांगे। क्यां की चिंता ले रहे हो आप? चिंता कोनी जी, मन्नै तो बेटा नहीं तो मन्नै बेटा ही मिल जाएगा। हाँ, बेटा ए सै और न्यू कह रहे जी, स्याणे आदमी, बेटी देखी बेटा लिया जा। एक बार राखी नै बुला देते। राखी, आइए बेटा, बाहर आ बेटा। राखी, बेटा एक बार उरै आ। आ जा बेटा, उरै बैठ जा, बैठ जा। क्या क्लास पढ़ रही है बेटा? बीए। अच्छा, बीए कर ली? हाँ जी। चलो बेटा, ठीक सै। सारा काम आवै जी, मैं तो खाट में बैठी रहूं, मेरे तो गोड्यां में दर्द रह सै, अर घर का काम करके जा है अर आके करै सै, पढ़ा के भी आ सै, स्कूल में प्राइवेट टीचर लाग रही सै। चलो ठीक है फिर तो। हाँ जी। हैं, बूझ ले किमे बूझती हो तो। बढ़िया बेटा, सिलाई सुलाई भी आवै के? हाँ जी, सारा काम आवै, पार्लर का भी, सिलाई भी। अच्छा, रसोई का सारा काम कर ले है? सारा काम कर ले। सारा या ए करै सै जी, मैं तो खाट में बैठी रहूं सूं, मन्नै खुआवै सै दोपहर का धर के जा, सांझ नै आके फेर खुआवै। के बात, छोटणी नै कोनी सिखा राख्या काम? ना जी, या थोड़ी निकल सै, कर तो ले सै, पर थोड़ी कामचोर सै। या रही नहीं तो या करै कोनी। दोनों न्यू बेरा ना, बड़ी बेबे रही जब करण तो क्या। ठीक सै, मेरे तो दोनों वाले चालां के। हैं? बाबू, मेरै तो राखी जमा पसंद आ गई। ना, ठीक सै बेटा, बाबू को तो पहले पसंद आ रही थी, अर थमनै और हाँ भर ली, तो बढ़िया हो गया काम। मैं न्यू कहूँ थी, एक बार इनकी बात करवा देते आपस में। हाँ जी, करवा दिया खूब। जा परवीन। जा भीतर जा। जा बेटा, एक बार। ये गुड़िया गुड़िया का खेल थोड़ा ना सै, बालकां का काम सै, आपस में बोलेंगे, बतलावेंगे। हाँ जी, बैठ जाओ, आप बैठ जाओ। ना चौधरण, किसे बात की दिक्कत ना मानियो, भगवान की दया तै मौज सै। थारे तम भी चक्कर मारया करियो। हाँ, हाँ, थारा पेट का पाणी कोनी हलण देंगे, बेफिक्र रहो तम। घी बूझ दियो काकी म्हारे खातर भी। कर आए फिर रिश्ता पक्का है? और कर आए। तो फिर या के शर्त रखी, बोला घर जमाई रहेगा? फिर के हो गया? ठीक है, तम न्यू देखो ना, रिश्ता होए ना रहा था इसका, उनके तो यूपी बिहार कान जाणा पड़ै, ठीक सै हो गया। रोज जाणा पड़ै, ठीक, फिर घर जमाई के पर पड़्या रह कदे। तो उसकै दो छोरी हैं, इब्बे वा छोटणी पढ़ै है, अर फिर घर खर्चा भी या ए चलावै है। काल नै छोटणी कामयाब हो जा या उसका ब्याह हो जाएगा, तो उस पर भी जिम्मेवारी पड़ेगी। धीरे धीरे हो जाएगा सब ठीक। के ठीक हो जाएगा? तो या बात आवणी जरूरी थी के, अक घर जमाई रहेगा? चाले पाड़ दिए, मतलब ब्याह सगाई के टाइम जिन बातां की हाँ भरी जावै, सारी पुगाई जा है के? कमाल करो थम भी। फिर काल नै लठ बाज जागा, कलेश रहेगा इसकी जान नै। सही सै फिर यो। क्यों रहेगा कलेश? उड़ै रह बो करेगा, दिक्कत के है? उड़ै भी रह ले। करेगा। पार पड़ जाएगी, वा ए बूझूं मैं। पार पड़ण नै यो लाख 50 हजार कमावै है, काम धंधा किमे करदा कोनी, उनकै सहारै इसका भी गुजारा हो जाएगा। समझ गए बात नै? और छोटनी छोरी इतनी भी छोटी कोन्या, बराबर की हो रही है, साल दो साल में वा हो जाएगी कामयाब, फिर क्यों रखेगी वा भी? अरे कितना संभाल रहा है काम नै यो, दोनों घर संभाल लेगा यो। अरे वो तीन लुगाई सै, एक उसकी माँ, दो छोरी सै, ठीक है, के तो लोग थूकेंगे, ये गोबर उड़ै गेर दिया ले जाके ना, तो कमाण का दमान का, कमाए कमाए खाओगा उनका। वे तीन लुगाई है ना, वाए मजबूरी है। जब भाई होंदा, बाप होंदा ना, तो कोन्या उननै घर जवाई राखण की नौबत आती। अरे तो वाए कम से किसे ढंग का आदमी तो हो, यो के उड़ै जाया करेगा? हाय, उरे तो थम हो, सारे काम थम संभालणिये, ज्यां तै फ्री माइंड रहे हो। और फिर थम भी इसा कोई काम ना कहते, ना बाबू टोकता इसनै कदे, ना माँ टोकती, सारे काम थम संभालो तो यो क्यों करेगा उरे? बैठे राशन खाओ, उड़ै किमे ना करे हो, या मैं कहूँ सूं। कोई बात ना। अरे अड़ोस पड़ोस वाले देखेंगे ना, के कहेंगे बेरा, नगर हाळा का चून कोनी इनका, अड़ै पड़्या ससुराड़ में। चाले हो गए मतलब। इब उसके माँ के हाथ पा चाल रहे हैं, इतनी बुढ़ी कोनी। दाऊ बुढ़ी हो रही, हम देख के आए हैं। वो काम है खड़ी खड़ी, काम तो ना बनता उस पर घर का। छोरी करे काम सारा। करना तो छोरी रही। तो मैं और के कह रही हूँ? और फिर वा नू कहे बेटी, जब बड़ली घर तै लिकड़ जाएगी ना, तो या छोटनी बिना मतलब की टेंशन लेगी, इसका पढ़ाई पर तो ध्यान हट जाएगा किमे नौकरी धंधा करम में लिख रहा है, वो टाल हो जाएगी। बाबू किमे ना बोले? बाबू के बोला था, एक बार तो करी थी आनाकानी, पर फिर माँ ने समझा दिया। ठीक सै, तेरे गेल्या माथा मारण का के फायदा जब करे है फाइनल तो। फाइनल है ना, तो मन्ने उनके घर न रहना, अर ना वे उरा के रहे, मेरे के सिर दर्द, नू बताओ। कोई ना, छोड़। ब्याह ना जाता ना, वा थी बेइज्जती। लत्ते कपड़े ठा भी लिया रोड़ा। ये लेण आई थी, सिल रहे हैं, कोई फायदा कोनी लेके जाने का। तो ना ठाओगे, सिले रहेंगे। बाबू, नाट दे इस रिश्ते नै। क्यों? क्योंकि मन्नै कोनी अच्छा लागता न्यू घर जमाई रहना। एक बात बता, इस दुनिया में पहले कोई घर जमाई कोनी रहा के तू ही न्यारा रहेगा, हैं? तो फिर के जरूरी है? तो अगली की मजबूरी है भाई, के बात होगी? तो फिर और पहले नाटण लाग रहा, पैर गेर दे आ गए हो। भाई, इसका रिश्ता की तो है, 50 आगी जा लिए। तो ब्याहना जरूरी है के? अच्छा। बताइयो, कौन सी नस्ल जामेगा न्यारी? अच्छा, बाबा बना दे इसने फिर, डेरे में बैठा दे। काम का धाम का ना, पढ़ता लिखता नौकरी लागे किते, के अरे जद्दे तो कहूँ हूँ मैं, कलेश कट जाएगा। अर रह जा घर जमाई। चून समड़ा वाड़े ने खा लिया तो टिकड़े। आंदा जांदा रहेगा मेरे यार, आड़े की कोई इसके खातर जेल से के? ठीक सै, तुम ना मानो तो। जेल तो मेरी खातर बनाण लाग रहा होड़े। किम्मे जेल कोनी। कहण की बात सै, या तो कोई ना रखे। ए माँ, बात होगी ना, वो पूरी करनी पड़ेगी, ठीक है? काल ना फिर भुंडे लागे, हाँ, भरे उड़े बाज के ना। फिर रह जाएगा। अब जा हमारे अगले ने कही सै, छोरी छोरी सै, उसकी माँ सै। बेटा कुआरा रहने तो ठीक सै, उड़े रह जाएगा। फिर जरूरी थोड़ी है, छोटी छोरी रही, उसकी ना राख लेंगे घर जमाई, मैं ही राखना जरूरी हूँ। अरे चुप रह तू, वो ब्याह होगी जब उसने राख लेंगे। तन्ने राख्या पाछे दूसरे ने तो देखे कोनी भाई। आखण की कह दूं, उन नूरा बढ़ जा घर जमाई सा भी हो है। तो चुप होगा भाई, किमे तो खुद नटना और किमे तू नटवा दिए। ठीक समझ के मैं तो या। ठीक सै, तम के किसे की मानो हो, पर एक बात ने ध्यान में धर लियो, अगर मेरा जी लग गया तो रुक जाऊंगा, ना तो ओड़े ते भी अपनी झोला झंडी ठा दूंगा, पाछा मन्ने उलाहना ना दियो। तो आड़े कौन सी मना है तेरे खातर आण ने? हम ना दे उलाहना, अगले देंगे, देंगे तो। हाँ, तो वो पाछा तम भुगतियो, कदे फिर पाछा नु कोया छुटती अंडा है। क्या भुगता दे? भाई, एक बात बता, वो बुढ़ी कितने दिन की है, हैं? मरे पाछे के बात होगी? आड़े आ जी चाहे। तो तन्ने उसका पतरा थोड़ी सोच रखा है, अगर वो जाते ही मर जाएगी। क्यों मारो किसे ने भाई? हाँ, तो बस, तो फिर वही ना देख ले। मेरे ते ना कहियो, फिर पाछो उलाहना ना दियो। अगर जो हम बात कह के आए थे, उन पर आया कोई ना। तो तू पहले सोच ली कि तन्ने उड़े तो बाज आऊंगा। माँ, जरूरी है कि इधर रह लेंगे, 10-12 दिन और रह लेंगे। जरूरी है बेटा, बीमार हो रही तेरी सासू। बाप इन बाट देखने लग रही है। हाँ। फिर यो कौन सा एमबीबीएस है, जांदे ठीक कर देगा? ना बेटा, फर्क कैसे, दवाई दुआ के ले, दो रोटियां वो जोर बताओ। डॉक्टर के ले जानी हो। तन्ने तो उल्टी बात करनी है हमेशा। समझा? हाँ। मेरे ते तो देवरानी का सुख भी ना देखण दिया। अब तो 10 दिन तो वो काम का हाथ ना लगाया इसने। इब 2-4 दिन तो मदद करण लगी थी, तो थमने भेज दी। बेटा, हाँ, तन्ने सबसे पहले भरी थी। हाँ। कोई बात ना भाभी, तू जाया, हम आड़े रह लेंगे। ना बेटी, 2-4 दिन तू भी जाया, ये तेरा जी करे तो। और के? कोई ना, क्यों वार करो, चलो। आराम ते ले जिए रे। अरे दन दन काटे जा। दो आंसू तो टपका दे सुन के, राखी देखे कितना रो सी। रुवा दिया ना छोरा। रोंदा कोने, उन्होंने देखा हम ना बेटा। रोटी बांधी के। मन्ने बुला लिए बेटा। यो तो मेरा बैरी दुश्मन हो रहा है। मन्ने बुला लिए बेटा। अरे एक बात बता, कोई ना, मैं आ जाएंगी। पहली बार छोरा रोंदा देखा हमने तो। छोरी की डांटा पाण लाग रहे हैं, अभी किस रह रही है कि? अरे रो हनु दे नौटंकी कर। कोई ना बेटा, जापे दापे काढण तो मैं आऊंगी उड़े। तेरी सासू का भरोसा थोड़ी छोड़ूंगी। रोटियां का ध्यान राखिए बस बेबे, और किमे नहीं। देख ले, तन्ने देख लिया 15 दिन में किस किस टाइम इसने कितना चाहिए। तीन टाइम रोटी खावे बेटा। लिस्ट बना के दे देना भाभी, तू भी भाई की ढाल लाग ली। ए राखी बेटा, इन्हें सारा सौदा बनाना हो, ये बना लिया रे। ठीक सै बेटी। आराम तै जाइए। थोड़े भांडे भी धुआओगी मेरे पे। ना, कोन्या धुआऊं। बस में ध्यान रखिए मोटा, कदे बैग ना ठा ले जा कोई। जी तो कोना करता तेरा जाण नै। जी कुकर करे बेटा जाण नै? ये देख, के खा गए कुत्ते खीर। माँ, न्यू सोच ले नौकरी पे गया अपना ड्यूटी पे अपनी बहू ने लेके। हाँ। रो क्यों तो? सामने बाजा उल्टा यो। मैं बताऊं माँ की टेंशन हो रही है। पांच चार रोटी बचा दी ना, कुत्ते गेर दिया दी। कोई बेटा, तन्ने बेरा रात ने उठ के भी रोटी मांग ले है। माँ, कोई बात ना, तू फोन फान करती रहिए और फोन पे जी दुखी ना करिए ना, साचे उल्टा बाजा होगा। जंगल में कोनी गया, उड़ै घरे है, टेंशन ना ले। ठीक। दो चार दिन शर्माओगा उड़ै बस ये। अरे क्या शर्माओगा? मगरमच्छ के आंसू हैं इसके। दिखाओ ड्रामा कर। हाँ, 2 किलो चून पा दे एक टाइम। के बात, कुछ घणे उदास हो रहे हो? ना, इसी तो कोई बात कोन्या, पर वाही बात है, कदे अपने घर तै दूर गए कोन्या ने, जाए थे। या बात तो है, पर यो घर भी आपके घर जिसा ही है। मैं के न्यू कहूँ कि मेरा घर कोन्या, अपना घर मानूं, जब तै आया हूँ, जब सारी हाँ भर ली बाबू ने। या तो आज बेरा लग गया है, एक छोरी ने कितना मुश्किल हो अपना घर छोड़ना। ये तो है ही, पर माँ भी राजी हो जाएगी देख के, बाट देखती होगी। मार ले आवाज। माँ। हाँ। सिमरन। हाँ, ठीक। ठीक सै? हाँ, ठीक हूँ बेबे। राम राम जीजा। आजा। माँ कित है? माँ। हाँ बेटा, आ जा। ठीक सै? ठीक सूं बेटी। जी ना लग गया। बैठ जा बेटा, जी ना लग गया। और? रोटी कोनी खाई हूँ, मन्ने बेरा सै तन्ने। ना माँ, न्यू तो पूरा परिवार अच्छा है, माँ बाबू अर प्रिया ना बहुत ख्याल रखे हैं। बैठ जा बेटा। पर माँ याद आवे है, घर की बात तो न्यारी है अपनी। कोई बात नहीं, तू बता के खाओगी, आज वही चीज बना के मंगाऊंगी और बना के खुआ दूंगी। ठीक सै माँ। ठीक सै। किमे बना लो टाड़े। मुंह ना बनाओ जीजा, एक तो तन्ने आड़े रहना है, रोना मन्ना होवे। तो मैं भी ना, ए न्यू क्यों कहो सै? किमे बना लो। ए सिमरन, समोसे मंगवा लिए उरे दुकान से। मैं ले आऊं माँ, कोई बालक तो पावे कोनी। और थोड़ी ही पाइया की जलेबी ले आइए। ले रहे हम समोसे, बैग में है। अच्छा। हाँ। जीजा बैग में। नहीं बे तो गरम है, काढ ले बैग में तो। चल माँ, चाय बना लूँ। चाय बना ले बेटा। चाय बना ले। दाऊ बैठ जा बेटी। माड़ी होगी, बता तन्नू कैसा सारी चीजें ही मौसर माड़ी होगी। और माँ जी ठीक सो ने? हाँ, ठीक सै। जम्मा, इब उरे रहना बेटा, उरे जी ला ले इब। तेरे बिना मेरा जी कोन लागे। कोई बात ना माँ। हाँ। रहना है, ताड़े जी लगाना पड़ेगा। हाँ, लगा ले बेटा। तेरी वा माँ सै तो मैं भी माँ ए सूं, न्यू समझ ले। मैं तो कहूँ थी माँ, इन तै ये उदास हो रहे हैं, माँ क्यों उदास हो रहे हो? क्या तो बेटा? ना कुछ नहीं, फिर घर छोटा है जब तो एक बार तो होवे है माँ। हाँ, कोई बात नहीं बेटा, घर ने फोन कर लिया करिए और जान दूं कोनी बेटा इब मैं। ना, ना, ठीक है माँ। हाँ। कहोगे नहीं, वो कर लेंगे हम। और अपना एक साइकिल दे दूंगी तने, साइकिल खड़ी सै अपने। ए माँ, तेरी भी मजाक करने की आदत ना गई। या साइकिल ना होती, बाइक है, मोटरसाइकिल कहवे इसने। ए बेबे, ये टोटर मोटर मन्ने को कहनी आवै, म्हारे बखत में तो बेटी इन्ने साइकिल ए कहा करती। हाँ तो माँ जी, आपके टाइम पर साइकिल होया करती, उस टाइम पर थी कोनी। और बेटा, मन्ने तो इसी बोलणा आवै सै, ये है ना, स्कूटी कह दे सै, मैं तो इन्ने भी न्यू कह दूं, ये अटरी किसकी खड़ी सै? कोई बात नहीं, मैं कपड़े चेंज हाँ, कर ले बेटा, कपड़े चेंज कर लो। बैग ले। और चाय पी के फिर लौट जाइए स्यात घड़ी। ठीक है माँ, मैं इनके कपड़े दे दूँ। दे दे बेटा, जा। छोरी धोरै फोन कर लियो। Hello, hello. Hello. हाँ बेटा, के कर रही है? बस कुछ ना माँ, बैठी थी, बता। के बताऊं, न्यू कहूं थी दो चार दिन आ जाए लाडो। के बात होगी? बेटा, तबीयत बहुत ज्यादा खराब सै। के बात, तन्ने आज फोन करया मेरे धोरै? तो थारे ब्याह कोन था के, किस तरह कर दूं? हाँ ले, ब्याह का भी काम खिंड रहा था माँ। हाँ, तो फिर डॉक्टर के दिखाई दुखुई कोन्या, के बात न्यू? ए, लुआया था सु, कोनी आराम होंदा, तो गां का काम करणा आई ना घेर में। हैं। चक्कर से आवैं थे, मैं तो आड़े लोट गई बेटा। अच्छा। अर गा भी खोल दी माँ, बाहर चर आवैगी। कोई ना, तो मैं कहूँ मेरी सासू तै, आ जाएंगी 2-4 दिन ही, भारी बीमारी में तो ल्याणा ही पड़ेगा। आणा के, अर 5-7 दिन की कह के आइए बेटी, नू नी आई सवेरे अर शाम नै चली जा बेटा। ना ना, नू तो के मैं बैद हूँ, तेरे हाथ लाण आऊंगी। हाँ, तो 2-4 दिन तो रहवेगी, फिर तेरा किमे खाण का भी बणा दूंगी बेटी। कोई ना, मैं कहूँ मेरी सासू तै, आ जाएंगी। हाँ, ठीक है बेटा, जरूर तो जरूर आइए, हैं? ठीक सै, ध्यान राखिए, इतना ताता सीळा में हाथ ना दिए। ना, कोन दूं, यो गोबर पड़्या है, मन्नै ना पाथ दिया, किसे संग वा लिए तू। तेरा सर्द गर्म हो जावै, वो बिगड़ जाए, फिर मसां ठीक होगी। ना ना, ठीक सै बेटी, हैं? ठीक सै माँ। तू ध्यान राखिए अपणा रे। ना, ध्यान नहीं है, बस मैं बताऊँ तेरे तै, थोड़ी देर में आ जाऊँ, कल आऊँ। अर ऊं घर में सारे ठीक ठाक सैं? सब राजी माँ। नई बहू किसी आई बेटा? नई बहू बढ़िया है माँ, वाए बात मन्नै के परखी है, पजोखी है, 15 दिन रही थी, आज गई। अच्छा। हाँ। चलो कोई ना, ठीक सै बेटा, तू आ जाइए फिर, हैं? लो ठीक है माँ। ठीक है बेटा, ओके। माँ। हाँ बेटी। मेरी माँ का फोन आया है इबी, अर माँ नू कह, मन्नै एक हफ्ता हो गया, बहुत ज्यादा बीमार हो रही बेटी मैं। पहला मन्नै नू कोन फोन करया, थारा भी ब्याह का काम खिंड रहा होगा घर में, अर थमनै बेरा उसका सर्द गर्म बिगड़ जाया करै। मन्नै तो घणी बै कह दी, गां नै बेच दे, क्यों सिर पै बांध राखी है, पर वा भी ना मानै। अच्छा। तो मन्नै जाणा पड़ेगा माँ। बेटी, मैं तो ब्याह की इसी रुक रही, छाती मेरे सांस ए कोनी आंदा, मैं कुकर करूँ काम? माँ, देखो, मन्नै कहणा तो नहीं चाहिए, इतनी तो मैं भी समझूं, आज ए गए हैं वे, पर उड़ै परवीन रह लेगा, 2-4 दिन राखी नै बुला ल्यो ना, वा तो बहू है इस घर की, उसनै तो फर्ज निभाणे पड़ेंगे। बेटी, करूंगी दिखां उसकी माँ धोरै फोन। हाँ, राखी तै बात मत करियो, एक बार उसकी माँ धोरै कर ल्यो डायरेक्ट फोन, अर कह दो सांझ तक आ जाएगी, फिर मैं काल सवेरे चली जाऊंगी। ठीक सै तो। क्योंकि माँ, बताओ, मजबूरी का काम हो गया, नहीं तो मैं भी कोन बुलांदी। और मन्नै तो बेरा भी ना था इस बात का कि मेरी माँ की तबीयत खराब हो रही है, मन्नै तो इब बेरा लग गया है। ले बेटी, संभाळ्या तो करै बेटी, और के करै तो। और चली जाऊंगी तो फिर पूरा थम घणे दुखी हो जाओगे। मैं तो एकली तो दुखी हो जाऊंगी बेटी, मेरे बस का कोनी जाड्डा में काम करणा। कोई ना, थम राखी धोरै फोन कर द्यो और आ जाएगी, पर उसकी माँ धोरै करो सा, चाहे राखी धोरै रहण द्यो। हाँ, माँ धोरै करूंगी, राखी तो नू कह देगी, आज तो आई और आज फोन खड़का दिया। जबे तो, और कह दियो उसकी माँ नै कि छोरा रह लेगा उड़ै। ठीक। भाई, किमे काम धाम बाहर भीतर का, इसनै भेज दो 2-4 दिन। करूँ हूँ ले फोन। कर दे एक बार। आ जाएगी तो। राखी। हाँ माँ। तेरी सासू का फोन आया था, अर तू तैयार हो ले, 5-4 दिन रह आइए। क्यों माँ? तेरी जिठाणी की माँ कोनी, वा बीमार हो रही सै। ए माँ, पहले दिन यो काम चालू कर दिया, आज तो आई हूँ मैं। Our new कर, तू जा आ 5-4 दिन, अर बटेऊ नै उरै छोड़ जा। ए माँ, अपणे जमाई नै भेज दे, मैं कोनी जाऊँ। ए बेटी, ओड़ै काम करण खातर जाणा है, जमाई पोचा झाड़ू करेगा के? अर सड़ दे तैयार हो तू। ए माँ, चाले हो गए, मैं कोनी जाऊँ। जा कोनी? ना। अरे बीमारी में जाया करै, बावली क्यों बेहूदी कुहावै सै, नू कह देगी इसकी माँ नै घाली कोनी। ठीक सै माँ। हाँ, बैग ठा अर तैयार हो। 5-4 दिन में बता के हाड पाटै सै, अर यो रह जाएगा उरै, कर लेगा, अर कोई काम होगा मैं भेज दूंगी इसनै बाहर, खड़ी बाइक कोनी आवे। किसा लग गया था ना हमारा गांव? बढ़िया है गाम, गामां जिसे गाम हो सारे। ए माँ तो चोखा, इसमें पाणी कोनी आंदा, के हो गया इसकै? यो हटा ले ना। ए, तू भी उल्टे काम करी जा सै। माँ, पाणी ना टपकेगा। अच्छा, ले मैं तो पाछे ही पीऊंगी, कोनी गर्म करूंगी। बोल। क्या होया? माँ जी, मैं न्यू कहूँ था, घर तै फोन आया था, अक भाभी की माँ करड़ी बीमार हो रही है। फिर? तो एक बार घर नै जाणा था। बेटा, तू के करेगा? राखी, राखी जा आवैगी। और के जीजा, मेरी बेबे चली जावैगी। और एक बिना तो काम भी कोनी चालै बेटा। तो माँ जी, या नई नई एकली जांदी सुथरी लागेगी के? कोई ना बेटा, या बात सै ना, तो तेरा बड़ा भाई आ जाएगा लेण। तो माँ जी, बड्डे भाई गैल भी जांदी अच्छी कोन लागे यार। तो दोनुआं नै बेटा मैं एक साथ कोनी भेजूं। तो फिर एक काम कर ले, हाँ, मैं इसनै छोड़ आऊंगा, फिर उल्टा आ जाऊंगा। ठीक सै बेटा, तू नू कर ले तू। आए माँ, मैं भी हो आऊँ तो। ना, अड़ै जी लागै सै एकली का मेरा, सारे घर खाली कर द्यो। कोई बात ना माँ, मैं फिर नू करूँ, मैं भी चाल पड़ूं। ए माँ, मैं तो कह के देखूं थी। कह के देखूं थी। जा जीजा, छोड़ राखी। वो उरै सै बेटा, भीतर तैयारी करण लाग री सै। तू ना हाँ भर लिए, आए गेली आई, गए गेली गई। माँ नै भी सारे लत्ते खिंडा के गेर दिए। माँ नै गेर दिए, एक तो नाते बाजार खिंडा दिया यो। यो बाजार तो मैं आप संगवा लूंगी। फिर बोल इस तक गई भी। आप नू बताओ, इस घर में मन्नै कै दिन खातर लेकर आए हो? कै दिन खातर के, याड़े रहना है। याड़े रहना है? फिर मेरी माँ तै के बात हुई थी? मानू हूँ, बात हुई थी, लेकिन ओड़े रिश्तेदार भी कहण लाग गए थे, गाल गली आले भी कहण लाग गए थे, तो जमाई ससुराड़ में कोनी खटाया करे। अगर इसी कोई बात ना होंदी तो मैं 6 महीने रह आया ना हूँ उड़े। ठीक सै, याड़े तो मैं रह लूंगी, पर अगर मेरी माँ के हारी बीमारी या कोई काम पड़ गया, अड़ी भीड़ में तो जाणा पड़ेगा फेर। तो फिर या बात तो हमने कह दी ने, अक ले जाऊंगा मैं, मैं के नाटू हूँ? ठीक सै फिर। ठीक सा हो रही है, मैं न्यू कहूँ सैट देसी बाजार ने समेट दे, और फिर एक काम है मन्ने तेरे तै। आप पहला काम ए बता दो, यो काम तो मैं बाद में कर लूंगी। मैं न्यू कहूँ, एक तो घणी फोन पे ना लागी रहिए, कदे न्यू सोचै अक सारी हाण फोन पे चिपकी रहूँ, ठीक सै? फोन पे कित चिपकी रहूं, इब सुबह शाम में बात तो करूंगी माँ। तो फिर सुबह शाम बात चाल जाएंगी, न्यू नहीं है कि मतलब कि कदे तू भी यार तीसरे दिन माँ फोन कर दे कि मेरे या बीमारी हो रही है, तो थोड़ी तू भी हैंडल करने की कोशिश करिए। वो तो मैं कर लूंगी, पर हारी बीमारी में तो जाणा पड़ेगा जी, देख लो। वो हारी बीमारी की कौन नाटै है, न्यू थोड़ी है कि मतलब कि फिर तीसरे दिन का सांग हो जा कदे यो, तो थोड़ी तू भी कॉम्प्रोमाइज करके चालिए। ठीक है जी। ठीक है। ठीक सै, समेट ले इसने। ठीक। मैं कहूँ थी, किते चालांगे घूमण 5-7 दिन, एक तो राखी भी आ गई, काम का भी सारा हो गया मन्ने। लॉटरी लिकड़ रही है किते तेरी? मतलब? लॉटरी लिकड़ रही है, वहाँ कड़े जाए घूमण? कई साल हो गए, 2-3 साल हो गए, ब्याह करा जब भी घूम के आए थे, जब पाछे किते ना गए। हाँ, चल पड़ो। फिर कोई स्वामणी की ढाल है के, घूमणा जरूरी है, बोल राखी है भाई। वो गाड़ी लेके जागा मोटा उड़ै ससुराल में, उन्ने भी गाड़ी चाहिए, पैदल जाए घूमण। वो भी रासा हो गया हर तीसरे दिन का। उड़ै था जब भी ठीक था, या टेंशन तो ना थी। तीसरे दिन उनकी माँ फोन करे राखै है, आज यो काम हो गया, आज यो काम हो गया। तो ऐसी पहले सोचनी थी ना, 6 महीने उड़ै रह लिया था, कद उड़ै पड़्या रहूँ। इब नया रीत चला दी अड़न तै। बाबू ने चलाई है, रिश्तेदार नू सुणावै है, अड़ोसी पड़ोसी नू कहै, शुरू में ना दिखी वा चीज। या बात तो मन्ने बताई थी, जब तो तू भी कहती रह लेगा। तो मेरा तो इब भी दिक्कत ना थी, मन्ने थोड़ी बुलाया है। बस तो फिर इब क्यों गाड़ी का लोभ करै, आने दे। इतनी तो शर्म उसकी माँ ने भी आणी चाहिए। न्यू थोड़ी होया करे छोटे छोटे कामां में भी। सिमरन भी बड़ी हो रही है, तो वा संभाल सके है सारे काम। जब वा कॉलेज में बाहर एकली पढ़न जा तो वा काम नहीं कर सकती? तो ज्ञान आपां देंदे क्यां तै कोनी? बाकी मैं तो बोल दिया भुंडे लागो बरोबर, नहीं तो भी दुश्मन होया करे तो मतलब तो फूक मारा है, मैं बोलूं, मैं बुरा बनूं, हैं? मैं क्यों कहूं थाम बोलो, मैं तो बताऊं, सिर्फ भीतर में बात थी तो कह दी के। तो उड़ै कोनी कही तन्ने भीतरली बात? अली, दिमाग खराब हो रहा है। टैक्स लग उड़ै। उड़ै कहा कर, स्याणी बणै। न मेरा रिश्ता कह दियो आपका, आप बुरा बनेगा, पागल थोड़ी सूं मैं। तैं बनी थी बिचौलन, तैं करवा के आई थी रिश्ते भी। चलो, मैं नाट्या था मैं तो। कोई ना, बड़न दो। एक तो बस साहब सब भुगतना पड़ेगा, पर फिर भी सोचना चाहिए उसकी माँ ने। तो उसकी माँ सोचा ज्यादा का भी काम कोन्या। अरे तो उसकी माँ तो मजबूर है, वा क्यों सोचेगी? के मजबूर है? जानबूझ के इतनी मजबूरी दिखा रखी है। अगले ने बढ़िया आराम तै गाड़ी में लेके बैठना, आना जाना, क्या दिक्कत है? वा क्यों सोचेगी बता? सोचना तो इसने चाहिए ना, लठना। चलो, सही है। फिर यह बात थी के? मतलब? मतलब के, मैं सोऊं था, मैं सो लूं, डटो पर बात करनी। लो तो, हाँ, तो सो जा। मन्ने इतनी इंपॉर्टेंट बात सै यार, मेरा न क्या शर्म बाज रही है। उनके बहू को मुंह दिखाई घाल आई थी सुबह और के। जाणा, शाम ने जाएंगे। दिन में जाया कर, शाम ने जाएंगी। कोई ना, ये भी सुत्ती होंगी अगली घर ना। हाँ, ब्याह का काम सै, सुत्ती होंगी, बता अच्छी बात करे। स्याणी स्याणी लेट गई हो। कोई बात नहीं, जाए, यू लाने वाला काम ना हो। हाँ, जाएंगे। हाँ, अपना देख, सारे बाळकां का ब्याह है ना, सारे में आई है, मुंह दिखाई घाल। और काम भी करवाया खूब उसकी माँ ने। चल, काम वाली तो कोनी तेरे बस की बात। बाबू। हाँ। मैं न्यू कहूँ था, 5 एक हजार रुपये दे उन्हें। 5 एक हजार रुपये? हाँ। के करा 5000 रुपया? के मैं ना वा थारली बोड़िया की माँ है जो बीमार हो रही है। हाँ। वा दिखा के ल्याणी है, तो जाऊंगा। इब जाऊंगा तो खर्चा तो चाहिए उड़े। अरे इसतै अच्छा तो तू उड़े रह लेता, कम से कम हमने खर्चे तो नहीं देने पड़े। अरे न्यू कुकर पैर पड़ेगी बेटा। तो माँ यार, तुमने ब्याह तो पहला देखनी थी, मैं के बताऊं? एक बात बता बेटा, सुन मेरी बात, ना तो मैं कमांदा और ना तू कमांदा, नू घर की ढाल चलेगा, वो कुलदीप के करे आएगा? तो फिर इब मैं के बताऊं थारे तै, न्यू बता दे, मैं कित तै ल्याऊं? इब उड़े खाली क्यूकर जाऊं मैं? भाड़ा भी लागे, किराया भी लागे, किमे खाण पीण का भी ले जाणा पड़े है। तो भाई, मेरे पे तो रुपये कोनी बेटा इस टाइम। तो बाबू देख, रुपये तो देने पड़ेंगे, इब उसका फोन आ रहा है, मजबूरी की आड़ सै। अरे इब एक बात बता, मैं ना जाऊंगा तो कुण जाओगा, कुण संभालेगा उसने? एक बार कुलदीप धोरै फोन कर ले एक बार। कुलदीप धोरै मन्ने ना बेरा, तू कर जिससे तन्ने बात करनी है। मैं जाके तैयार हूँ, तू मन्ने रुपया दे दे। हाथ उधारे लेने पड़ेंगे भाई किसे पर। तू हाथ उधारे ले, चाहे ब्याज पर ठा के ले, चाहे किमे कर बाबू, रुपये दे दे, मैं जाऊंगा। या समस्या खड़ी होगी भाई। आंधे नै ऊंधे दो बुलाओ, वा बात होगी। तो फिर के करां इबे? म्हारे घर नै देखां, उसके घर नै देखां। देख, ब्याह तै पहले देखनी थी, मैं जाए तो कहूँ था। तो हमने बेरा तो बीमार रहेगी 24 घंटे। बीमार रहेगी। जब अगली ने पहले ही कह दी थी, मेरा तो बीमारी का शरीर सै। कौन भुगतेगा, नू बता दे नै। कौन भुगतेगा? तुम भुगतोगे, और कौन भुगतेगा? वाह रे वाह, अच्छी लाठी रोड बांध दिया तो भाई, बेगन हो गए। ठीक सै भाई, तो मैं ल्या दूंगी किसे दिन किते तै, अर फिर मैं समधन तै बात करूंगी। नू काम ना चालै बेटा। चलो, आज तो ल्या देगी, तड़के फिर जरूरत पड़ेगी जब कित तै देगी? रोज का काम हो गया ये तो। और डॉक्टर थोड़े पीसे ना लगते आजकल, एक बार ले लें 5000 रुपये तो ये टेस्ट और वो टेस्ट, बेरा ना के के टेस्ट कर ले हैं। तो ये भी हिसाब लगाया, कोई फायदा कोनी बाबू, लग गया फलान। ठीक सै, तू जा तैयार हो ले, एक्टिंग कर रहा उरै, गुट्ठे दस्तखत करके दिया तन्नै। तू जा, ल्या दे किते जुगाड़ करके। सारी उम्र का रासा हो गया ये तुम्हारा। तो इब कहने का क्या फायदा है? चल, ल्या दे रुपये किसे दिन। सुन के, ये छाती पे चढ़ा हो गया अपने तो। फोन ना ठाण लाग री, टर्न टर्न बाजा, कितनी देर हो गया। हेलो। हेलो। राम राम चौधरी। राम राम, राम राम जी। और ठीक सो? हाँ जी, मैं तो ठीक सूं, तम ठीक सो? बस मेरा तो इसा ए सै जी, भगवान भरोसे सै, भगवान ठा ले तो ठीक हो जाए, मैं तो ठीक के ना रहूं जी। ना हो जाओगे ठीक, न्यू तो क्यों बोल लो? वे परवीन अर बहू आण लाग रही सै थारे धोरै। पूछे कोनी सै जी, जिद्दे थारे धोरै फोन करया था, मखा दवाई पाणी ले आऊंगी। कोई बात ना, बात ले आइयो। देखो जी, इब के तो मन्नै भेज दिए, our new है ना, रोज रोज कोनी भेजे जा जी। इब तो अपनी छोटी बेटी तै काम चलाओ आप। किसी बात करो हो जी, या बात तो पहला खोली थी चौधरण जी। खोली तो थी, फेर न्यू एक आधी बै के होया करै, ओड़ै छोरा का पाणी सूट ना करदा, बता हम के करां? जी, मैं तो न्यू कहूँ सूं, दवाई पाणी तो दुआ के जाणी पड़ेगी। अर मैं के रोज रोज बुलाऊं सूं कि भाई रोज रोज बुलाऊं सूं? रोज रोज की बात कोनी जी, थारा जमाई कोई काम ना करता, अर मेरे भी माटी के चूल्हे हैं, सोने के मंडेरे कोनी। इसी बात करो हो जी, अड़ांस नहीं बुलाया जाए, मेरे तो रात की उल्टी लाग रही है। देखो जी, दस्त लागो और चाहे उल्टी लागो, हमने कोई मतलब कोनी इस बात का। किसी बात करो हो जी, ब्याह तै बाद पहला ये सारी बात खोली थी तमने, अक दवाई पाणी और कोई भी काम की जरूरत पड़ेगी तो हम हाजिर रवांगे। हाजिर रवांगे, मान ले बात खोल ली, रोज की रोज मेरे पे कोनी भेजी जा मेरी बहू। कर राखी है जी बात, फालतू बात तो मेरे तै करे ना, ना मन्नै करणी। घणी तन्नै बेटी प्यारी लागे ना, अपणे घर नै राख, तलाक दुआ ले अपणी नै। ना, ना जी, बीच में तलाक कित तै आ गया, न्यू कुकर बोलो सो जी? तलाक के आ गया, जब रोज घर नै बुला लेगी तो। ना जी, मैं बस अपनी बेटी नै समझा लूंगी आज ऐसे। समझा लिए तो अपनी नै, हम कोनी भेजां रोज, सीधी सी बात सै। अपनी नै छोटली नै ब्याह ले, उसनै राख लिया घर जमाई का ना, घर जमाई की चाह चढ़ रही सै तो। क्या हो गया माँ, क्यां की टेंशन में बैठी है? टेंशन तो बेटी क्यां की कोनी, बस आ संगे कोनी जी। सामी तड़ा सर जा, तू चाह पाणी बना ले, वो बेबे आओगी, बटेऊ आओगा। चल माँ, बनाऊँ चाय। और चादर चूदर बिछा दिए। ठीक है माँ। हाँ। आ गई बेटी। माँ। जी, राम राम। राम राम, बैठ जा बेटा। और ठीक सो? ठीक सूं बेटा, आ संगे कोनी। के बात माँ जी, मैं दवाई दुआ की कहा था, सारी खत्म हो ली के? बेटा, दवाई सारी ले ली है, सारी रात बैठ के काढ़ी सै, मखा दवाई दुआ दे तो किमे सांस आ जा रे। कोई बात ना माँ जी, इब दुआ ल्यावांगे अपने दवाई। ठीक सै बेटा, जा। डाउन टेस्ट करवावांगे। ठीक, चाह पाणी पी ले बेटा, भीतर बैठ जा। ठीक है माँ जी। सिमरन, ए बेटे, उन चाह पाणी पियाइए, बैठ जा बेटा। माँ। ठीक सै बेटा। के ज्ञान है? बस मेरी ना पूछे बेटी, इब तो भगवान ठा ले तो ठीक हो जाए। ये फेर वही दिक्कत होगी जो पहला थी। हाँ, वो आई होगी बेटा। ध्यान तो रखती ना माँ तू अपना। ना राखूं सूं, मेरी बात कती नहीं रखती ध्यान। न्यू कहूँ सूं बेटा, देख बटेऊ भी कोनी कमावे, हैं, और ना तेरा ससुरा कमावे, और तू है ना उड़े रहा कर बेटा, इतनी ना आई जाई करया कर उरे। माँ, यो के बात, अपनी माँ धोरै तो आया जाओगा। ना बेटी। हैं? सिमरन कर दिया करेगी, और थोड़ा कम कर दे बेटा, उनका भी माटी के चूल्हे सै, और वो बटेऊ किमे काम धंधा टोह लेगा ना, फिर तो किमे बात बन जाएगी, इतने तू रहण दे, वो भी दुखी पावैं सै। के बात माँ, किसे ने कुछ कही है के तेरे तै? ना बेटी, किसे ने किमे कोनी कही। न्यू सै ओड़े भी घर बार संभाल, और उरे मन्नै सिमरन संभाल लेगी। इब करणा आ गया ना खिचड़ी दलिया भी, और ऊँ भी लत्ते लाते सारा कर दे बेटा। आपके जमाई ने किमे कही हो या फोन फान आया हो किसी का घर तै? ना बेटी, को जमाई ने कही ना, को फोन आया ना। मैं तो अपने हिसाब तै कहूँ बेटी, इब या संभाल लेगी और किमे धंधा भी आ गया इसने, और तू अपना घर बसा बेटी, सुन डाल। देख ले माँ, ठीक सै। ठीक सै ना? ठीक। तावळ तावळ गेड़े ना मारिए। ठीक सै माँ, मैं वो दवाई ले आऊँ, वो फिर दवाई लेने जाना दिखा के वो। ठीक है बेटा। बेचारी इतनी दूर आई सै, जाडा का मैं के करूँ? ये भी दुखी हो रही, मेरा कारण ने क्या ना हो। भगवान मन्ने ठीक ठाक कर दे तो ये भी ना दुखी हो, बालक भी। सिमरन। हाँ बेबे। ठीक सै, मैं तो चालूं। ठीक है, और माँ का ध्यान राखिए। जावे तू? हाँ। ठीक सै बेबे, जा तू। तू ध्यान राखिए माँ का, है ना, माँ ताते सीले में हाथ दे जा ना, इस मारे बीमार हो जा है। कोई ना, राख लूंगी बेबे मैं ध्यान। और नू क्यूकर उदास उदास सी है? ना, किमे ना। ना, कुछ तो बात है। माँ भी नुए बोल थी आज, बेरा कोनी, मुँह मुँह लागे था माँ का भी, और तेरा भी मुँह उतर रहा है। बेबे, इब के बताऊं, माँ ने फोन करा था तेरी सासू धोरे। बेबे, के बताऊं, तेरी सासू का फोन आया था माँ धोरे, नरी खरी खोटी सुनाई माँ तै। अक हमने भेजा, हम तलाक करवा देंगे, ये है वो है। मतलब? बेबे, इसे इसे उलाहने दिए हैं जो ना ठाए जा और ना धरे जा। बोली के म्हारे के सोने के महल खड़े हैं, ये है वो है। पर छोड़ तू इस बात ने, तू अपने जा, अपने दाऊ रहिए तू तै, मैं आप संभाल लूंगी माँ ने। ठीक सै सिमरन। ठीक है। मैं करूंगी तेरे जीजा तै बात। ठीक है बेबे, कर लिए। ठीक सै, ध्यान राखिए माँ का। ठीक है। ठीक सै। मैं नू कहूँ, तेरे पैर में आराम कोनी होया के? कोनी हो आराम, जी लिकड़े है। अरे कोच ने बताई थी मेरे ताई, बर्फ मसला कर इसके दोनों टाइम। अच्छा। हाँ, आराम आ जाए, खून जम रहा है ना, वो सारा पाड़ देगी। के बर्फ मसला? मजाक कर रहा हूँ के मैं तेरे के लिए? जो बात कहूँ वो सही है। लो चा। तन्ने पी ली बेटा? हाँ, पी ली। के बात बेटी, नू क्यूकर बोला, मुंह सा बन रहा किमे? कुछ कोनी माँ, बस मेरी तबीयत सी खराब हो रही है, थोड़ा सा सिर में दर्द है। बेटी, सिर में दर्द है तो गोली दवाई ले ले, न्यू क्यूकर काम चालेगा? और फिर या तो गई, 15-16 दिन में आओगी, सारा काम तन्ने ही देखना बेटी। ठीक सै माँ, मैं कर लूंगी आप सारा काम, संभाल लूंगी मैं। ठीक सै बेटी। ठीक सै माँ। देश बना मीठा ठोक रख्या, बता। चुपचाप पी ले, सही है, जिसी भी टाइम पे मिल रही है ना। चल छोड़ इन बातां ने, एक बात बताऊं तने, किमे अब उखड़ी उखड़ी कोनी लगती तने? हैं? ओए रह सूजी सूजी ही, पहले हंसू हंसू रहा करती। रही रागी, तन्ने के दिक्कत सै? उसकी माँ बीमार हो रही होगी, आ गया होगा फिर फोन, अर मन्ने घालणी नहीं पड़े। घाल दें तो काम कौन करेगा? यही बात तो कहूँ हूँ। फिर या जब पाछे जाया होगी, उखड़ी रहेगी। मरण दे, मरण तो हमने भी ठेका कोनी ले रखा। मन्ने कोई चिंता कोनी। अरे रुपये देने की जरूरत ना है। रुपया आड़े पेड़ थोड़ी लाग रहे हैं, दे दूंगी बार बार। मैं एक बार बेबे धोरे फोन करे ले रही। हेलो। हेलो। ठीक सै बेबे? सिमरन। हाँ बेबे, ठीक सै? हाँ, ठीक हूँ, तू ठीक सै? हाँ बेबे, मैं भी ठीक हूँ। माँ ठीक है? हाँ बेबे, माँ भी ठीक है बस। अच्छा। मैं नू कहूँ थी। हाँ, बोल। बेबे, मेरा पेपर है, मन्ने करनाल जाना, 3-4 दिन लागेंगे मन्ने। कद का है? बेबे, मन्ने तो परसों जाना है। अच्छा। हाँ, तो तू देख ले एक बार, अगर 3-4 दिन आ जा, कर ले बात। कोई बात ना, मैं आ जाऊंगी। पक्के बताइए बेबे, ना फिर मैं अपने पेपर कैंसिल कर दूंगी। ठीक सै, मैं तेरे जीजा ते सांझ ने बात करके हाँ। फिर बता दूंगी। नू है ना, मैं माँ ने एकली ना छोड़ सकती आड़ा घर में। ना, ठीक है, मैं बता दूंगी बात करके, ठीक है? ठीक सै बेबे, बताइए। ठीक। भाई, तन्ने वो ठेकेदार का नंबर दिया था ना, तो मन्ने सारे डॉक्यूमेंट भेज दिए थे अपने। मैं तो बता दिया, हाँ। तो फिर तेरे ते ही बता दिए रे, सुबह ही भेजे थे। उधर घणे जा डॉक्यूमेंट, फोन करना पड़ा भाई। वो तो मैंने घंटी भी मार दी थी, फिर उन्होंने बोला ठीक सै, मैं बता दूंगा 1-2 दिन में। सिफारिश लगा दी बेटा, किसी का फोन कर दिए। कह दूंगा, कोई दिक्कत नहीं। माँ। हाँ। मन्ने घरा जाना अपने। घरा तो इब आई थी, आई ने कै दिन होए सै। मेरी बेबे का पेपर है, घर ते फोन आया, वो पेपर देन बाहर जावेगी। फिर पेपर देन जागी तो तू के करेगी जाके, पेपर उसने देणा है? अक नकल गेरण जागी उड़ै। किसी बात करे माँ, तन्ने सारा बेरा है, मेरी माँ बीमार रहवे है, बड़े चाले कर रही है। बीमार रहे तो फिर उसने करना के है पीछे तै? वो पेपर दे के आ जाएगी। जब तक तुम उस टाइम सारी बातां की हाँ भरो थे। सारी बातां की हाँ भरां थे? हाँ। फिर तू जाण तो लाग रही कितनी बार है, मेरे भी आंट सै, बहू जा री सै। तो कम तै कम तो नू तो देख ले, भाभी नै तो आ लेण देते, इतना नू क्यूकर खंदा दे माँ? ठीक सै, थारा तो यो ही काम है। तन्नै आपकी माँ तो दिखगी, या माँ कोन दिखदी तन्नै, गोड्डे जाम होए पड़े मेरे बाह में। थारे कित्ते गोली ना लागती, बस काम काम दिखे है थमने तो अपना। चली जागी भीतर, अक किमे लेके जागी, इतनी ना बोल रहा है। जा, जाके कर ले किमे काम भीतर, भाभी आओगी तो खंदा देंगे। जा। अरे ले जा म्हारे गाड़ी में, सांझ नै लियावां, बिजली पड़े। 3 दिन की कहण लाग रही, तन्नै या कोन्या दिखती के भाई, काम कौन करेगा, आड़ै कर लेगा? काम हो जाएगा, माँ रही किमे घाट पर थोड़ा बहुत। माँ रही। भाई रोज के काम सैं उनके, उन्नै बहाना चाहिए। तो या बात तो पहले भी रोया था माँ। हाँ। ला माँ धोरै फोन मिलाऊं। हेलो। हेलो, हाँ बेटा। माँ राम राम। राम राम बेटा। ठीक सै माँ? ए, तन्नै बेरा है, दवाई पाणी चालदी रह बेटा, हूँ ठीक ए सूं। माँ, मन्नै इनतै बात करी थी अर ये कोनी आण देते मन्नै घरां। साफ नाटै हैं ये तो, हमनै घालै घरां। अर मैं कोनी रहूँ इस घर में। किसी बावली बात करे बेटा? माँ, मैं ना रहूँ इस घर में, मन्नै तलाक चाहिए इस तरह। बेटी, मेरा बीमारी का शरीर है, अर तू के करेगी आके, मैं तन्नै दोबारा कुकर ब्याहूंगी बेटी? किसी बात करे है माँ? जब ब्याह करण के टाइम पे इनतै सारी बातां की खोल करी थी, फेर भी ये नू करे है, घालण नै नाटै हैं ये। कोई ना बेटी, तू अपणा घर बसा। अर देख, मन्नै छोटी भी ब्याहणी सै बेटी, मेरी बात समझ्या कर तू। ना माँ, मैं कोनी रहूँ इस घर में, मैं तो बस तलाक लेऊंगी। किसी बात करे सै बेटी, तलाक तुलूक नहीं, कुछ भी नहीं, अर तू अपणा घर बसा, ठीक है? अर मेरी चिंता ना कर बेटी, मैं दवाई दुई लेके ना ठीक रही जाऊंगी। अर या संभाल ले मन्नै सिमरन। माँ, तू भी नुए बोलै है। ठीक सै, तई मैं घरे बसा के दिखाऊंगी। हाँ, घर बसा बेटी। ठीक सै माँ। आधी ठीक तो मैं जिद्दे हो जाऊंगी, तू तेरा घर बसा लेगी। हाँ, इब मैं घरे बसाऊंगी। हाँ, ठीक सै बेटी, रोले राले ना करिए। ठीक सै। हाँ, कहो उस तरह काम कर लिए बेटी। ठीक सै माँ। सुणो के? हाँ। लो, चाय ले लो। चाय? हाँ। के बात है, मेरी ल्याई, तेरी ना ल्याई के? इबे पी है थोड़ी देर पहला मन्नै। अच्छा। पी लो आप। देख, तू किसे बात का बुरा ना मानिए, ठीक है? तन्नै भी बेरा है, भाभी घर नै जा रही है, तो माँ तै काम कोनी होवे। या बात तो सही है, बात सारी काम की ना है, पर इंसान नै समझणा भी चाहिए दूसरे आदमी की मजबूरी। देख, मैं मानू हूँ, पर तन्नै बेरा दाऊ माँ के गोड्डा में कितना दर्द रहो, उठ के अपने आप चाल भी ना सकती ढंग से। तो हाँ, कोई बात ना, समझ गई मैं। हाँ, तो फिर मैं भी न्यू कहूँ, बुरा ना मानिए। माँ! क्या हो गया रे? क्या हो गया भाई? अरे तो क्या छोरा का? क्या हो गया बेटा? क्या हो गया भाई? दादी कोनी। ये खा लिया? हैं? अरे तो बता तो सही। चा दी थी राती नै। चा? आए। तो क्या दिया है चा में तन्नै? आके के बता दे, क्या हो गया छोरा का? बता बेटा। भाई, डॉक्टर बुला जल्दी। परवीन, परवीन। सत्यानाश, परवीन। बता दे, क्या हो गया छोरा का? किमे गलत कोन्या करा माँ मन्नै, जो करना था वो कर दिया, मन्ने चाह में जहर दिया है। जहर दिया है? ए कलमोई, के हो रहा था तेरे? के दुश्मन था तेरा यो? तन्ने अपना सुहाग मिटा लिया अपने हाथां तै। के बात माँ, अपना बेटा तो इतना प्यारा, मन्ने अपनी माँ तै प्यार कोनी? जब तै थम इतनी बड़ी बड़ी बात करो थे, घर जमाई राखेंगे, नू करेंगे, मेरी माँ उड़े तड़फन लाग रही। मेरी माँ तै प्यारा मन्ने कोई कोनी, ठीक है? अर थम जाण कोन्या दो, मेरी माँ मन्ने तलाक ना लेण देवे, और कोई रास्ता ना था मेरे पास। हे भगवान। जी माँ, तो काम चल जाए। तेरी माँ तो पूरा पट जाएगा कई बे। काला मुंह आली डैण आगी मेरे छोरे नै। मेरी माँ तै बढ़ के कुछ कोनी मेरे तई। बाबू, पुलिस पर फोन कर दे। अरे पकड़ा दे। चली सी माँ धोरै।